छो त जेके कुछ हमला थियन था पो जाहिर में को अल्लाह जो वली आडो हुंदो आ किथे को आलिम सगोरो आडो हुंदो आ पर दर परदा उहे हमला अल्लाह जे उन वली ते न हुंदा आहिनि कंहिं आलिम ते न असल में इहे हमला इस्लाम ते हुंदा आहिनि इहा इस्लाम दुश्मनी हूंदी आहे पर अवाम में इस्लाम के फैलाए केर पियो अवाम में हिननि माण्हुनि खे इस्लाम ॾे रागिब केर पियो करे शरीयत मुहम्मदी ते अमल केर पियो कराए त पोइ गैर या साज़िश थो करे त हिननि जे दिलनि मां इस्लाम खे नथो कढी सघिजे हिननि जे दिलनि मंझां शरीयत खे नथो कढी सघिजे त भला असां उन्हनि शख़्सियतुनि ते हमिलो कयूं जेके शख़्सियतूं हिननि जे दिलनि में इस्लाम खे दाख़िल थियूं कनि त सोशल मीडिया ते जेको कुझु तव्हां ॿुधो पिया ऐं अलहमदुल्ला तव्हां त हुसैनी फ़क़ीर आहियो मुंहिंजे मुर्शिद करीम जे निगाहुनि जा नवाज़िल आहियो तव्हां जे मथां को फ़र्क़ु नथो पइजी सघे चाहे तव्हांखे भली हिन हथ ते केरु चंड या सिज बि आणे रखे ॾेखारे पर तव्हां चवंदो त सच उहो आहे जेको मुंहिंजो मुर्शिद कमर वारो पीर फरमाईंदो आहे ऐं तव्हांजे आॾो मुख़्तसर फ़क़त त भाई हिन ॿोॾि जे दौरान कंहिं अलाह जे वलीअ जी फ़क़त तौहीन न कई वई पर क़ुरान जे आयतुनि जो इनकार अलाह जे क़ानून जो इनकार अलाह जे दीन इस्लाम जो इनकार कयो वियो उन में ख़ासि करे हिकु शइ खे टारगेट बणायो वियो उहा हुई अलाह जे वलियनि जी करामत सहरे फहिरिस्त हुन में नालो मुंहिंजे बाबा साईं जो वरितो पियो वियो मुंहिंजे पीर जो वरितो पियो वियो पर हक़ीक़त में मज़ाक अलाह जे क़ुरान जे आयतुनि जी उॾाई पई वई भाई करामत हीअ करामत हिन थी वई हीअ करामत हिन थी वई हीअ करामत हिन थी वई पोइ तव्हां त न पर खोड़ असांजा सुन्नी बि जेके के त वरी साड़ हसद में बि छो त असां में बि पाण में थोरी सुननि में बि बीमारी आहे ठीकु आहे भाई साईं कई कंबर वारे जे नाले था अचवनि असांजे नाले नथा अचवनि सुनी आओ इहा साज़िश मुंहिंजे पीर जे ख़िलाफ़ु न आहे मुंहिंजो पीर जीअं मदीने वारे साईं जे ख़िलाफ़ु जेको कुझु थिए पियो पर रब पियो चवे सभल आख़िरत ख़ैरुल्लक मिलल हूला सुहिणा जीअं दौर गुज़रंदो तुंहिंजो शान अञा वधंदो हे मुंहिंजो पीर उन मदीने वारे मीर जो बचड़ो आहे शान घटण वारो न आहे वधंदो रहंदो वधंदो रहंदो अल्ला ताला क़ुरान पाक जे अंदरि फरमायो وَلَقَدْ أَرْسَلْنَا مُوسَى بِآيَاتِنَا اللہ تعالی فرمایو اسا موسی علیہ السلام کے پنجے نشانن سا موکلیو سی نشانیوں آیتوں معجزہ معلوم تھیو عام مانو کے اللہ جو خاص نشانیوں نہ ہوندی ہن ہی بھی قدرت جو ہی شاہکار ہیں انسان بھی اللہ دی مخلوق ان دے اندر رب جو علامتوں ہیں پر نبی خاص نشانن سا ایندا ہیں اللہ تعالی فرمایو असां मूसा खे पंहिंजूं निशानियूं ॾिनियूं मूसा अलैहि सलाम वटि कहिड़ी निशानी हुई अल्लाह जो नबी रब क़ुरान में फरमायो वनज़ा यदहु फइज़ा हिया बैदाउन लिनाज़रीन अल्लाह ताला फरमायो जॾहिं मूसा अलैहि सलाम पंहिंजो सॼो हथ पंहिंजे बगल में विझी ॿाहिरि कढंदो हुयो त हुन जो हथ रोशन थी पवंदो हो चमकण लॻंदो हो छा माण्हू जो हथ चमकंदो आहे ॿरंदो हिन बल्ब वांगुरु रोशनी कंदो न पर अलाह जो नबी पंहिंजो हथ बगल में विझी ॿाहिरि कढे भरे पियो क़ुरान में लिखियल जेको माण्हू करामत जो इनकार थो करे ऐं करामत छा चइबो आहे
रब पंहिंजे कानून खां हटी को कम करे इहा अल्लाह जी कुदरत आहे। अल्लाह जो कानून छा आहे? इंसान मां इंसान, जानवर मां जानवर, पत्थर मां पत्थर, बेतर मां बेतर, काठ मां काठ। पर जे हज़रत मूसा जी लठ काठ जी नांग थी पए, अल्लाह जी कुदरत पत्थर मां डाची निकरे, अल्लाह जी कुदरत मर्द औरत मिलन पुट पैदा दे, पर जे बगैर मुड़स जे बीबी मरियम के पुट पैदा दे, अल्लाह जी कुदरत आई एड़ो कम अल्लाह जे इज्न सा अल्लाह जी ताकत सा अगर को नबी करे इन के चबो मौजजो, पर जे एड़ो कम अल्लाह जे दिनल ताकत सा को वली करे इन के चबो करामत खबर पई धरती नालो बलकीस अल्लाह जे नबी उन्हें खत लिखो मुसलमान थी अगर नतीनिया जिहाद ला तैयार थी हुन दुनिया जा तोहफा मोकलिया पहले वजीरन मुशीरन सा सलाह की उन्हें चुस जे दुनिया वरतई पैसा वरतई नबी ना है अगर पैसा न तो कबूल करे दुनिया न तो कबूल करे नबी हूं तो वो अवल नौकर चाकर आया तोहफा तहफ खड़ी आया हजरत सुलेमान अलै सलाम खिलियो मुस्कुराए छई तवा मां को दुनिया जो बादशाह आया मुड़े तोहफा मोकलिया है इन बल्कीस माई न ते राजी न थीदुस वली चास त एक अल्लाह के मने वहदहू ला शरीक रब जी इबादत करे मानू मोटी पहतो बल्कीस चयो पने सलाहकारन के ही बादशाह ना है ही नबी है ही बादशाह ना है नबी पो हलन खपे हो दो तकड़ो थियो अल्लाह जे नबी रे आयो क़िबला हुआ अचे थी अल्लाह जे नबी पने कचहरी में वेही पने कचहरी वारन के छा चयो अल्लाह जो कुरान इन जो शाहिदा मां तवा दो सजाड़ो रब जो कुरान पढ़ा बुधो अल्लाह जे वलीन जो करामत कुरान में बया है पो जेके हीर हन दौर में अल्लाह जे वलीन जे करामत जो इंकार था कन वे कुरान जे अंदर जगह करामत लिखला उन जो केड़ो जवाब दीदा मरहबा गाल तक करामत दी आ ना पो हीर मारो वली करे या अगमे जो वली करे पर कुरान में लिखला तमा सलात करियो भेरो तमा तमारे यारो अल्लाह जो कुरान पढ़नो सबै गजी पढ़ो यार रब सल्ले अला तोर पढ़ो पढ़ो बुलंद आवाज जागो तो सही बुलंद आवाज मुसलमान भाइरो हजरत सुलेमान अलैहि सलाम पंहिंजे कचहरी में वेहण वारनि माण्हुनि खे चयो रब करीम कुरान में लिखियो त काल या अय्युहल मलउ अय्युकुम यातीनी बि अर्शहा क़ब्ल अन यातूनी मुस्लिमी मुसलमान भाइरो बस मां भला हुन ही अंदाज में तमा दोस्तन याडो गाल के अगते बधाया अल्लाह जे नबी पजे कचरी वारन के चयो केरा तमा मजा जको बल्कीस जे अचण का अग में हुन जो तख्त खणी अचे हते रखे तख्त खणी अचे हते रखे हाने जे करे एड़ी करामत हन दौर में थे थी उने ते मजाक था लिखन सही पेट्रोल भी फ्री थियो इनन के पेट्रोल की जरूरत ना है इनन के किराओ भी मुफ्त थियो इनन के किराए की भी जरूरत ना है भाई अल्लाह जो नबी छोपियो चवे पजे कचरी वारन के इन जो तख्त खणी आणे भाई जान अल्लाह ने कुरान फरमायो قال عفريت من الجن انا اعطيك به قبل ان يتد قبل ان تقوم من مكانك واني عليه لقوي امين جن اوتي بي رہے کیرو تھو تھوڑو تو وجو کیرو جن اوتھو
जिन चयो साईं मां जिन आया न मुखे केर पकड़े सकदो न वणण में देर न अचण में देर मां इन जे मथा ताकत भी रखा तो ऐं सही सलामत खणी भी अचे सका तो अल्लाह जे नबी पुछा न कई पाण ही टाइम बुधाई त क़िबला टाइम एतरो खर्च थिंदो जो तमा इता उठी बीओ वरी वेहंदो न त तख्त आणी तो तमा नवे अल्लाह जे नबी हुन जा लफ्ज़ बुधी खामोश قال الذي عنده علم من الكتاب انا اعطيك به قبل ان يرتد اليك طرفه ہانے وری انسان ہو تھو تما جن کے پان کا ودیق طاقتور سمجھنا پر خدا دی ذات جو قسم یا تما کے خبر نہ یا اللہ دے ولیان کے خبر یا وری دین اسلام پڑھو تے خبر پے جن اترو طاقتور نہ ہے جترو اللہ جو ولی انسان طاقتور بے شک بے شک قران میں لگا پیو قال الذين له علم من الكتاب وہ شخص اٹھیو جکے ان دور جی کتاب جو علم ہو او زبور جو علم ہو تورات جو علم ہو انجیل تا حضرت عیسیٰ دے نازل دیو ہن وٹ ان جو علم ہویو اوتھے بھی رہو قبلہ بھلا جے ہن جی گال قبول نہ ہے تا ماں کھنی چا اللہ جو نبی دسنا لگو ٹائم پانا بدھائیں ٹائم پانا بدھائیں قبلہ آنی دس اترے ٹائم میں قبلہ آئیں یرتد الیک طرف کا اکھ چھبے کھولی دے تک تو آڈو بھی ہو دے مرحبا سبحان اللہ فلما رآہ مستقرا عنده قال ھذا من فضل ربی جنے تخت آڈو دچھائی ان اللہ دے ولی پنجے نبی کے چیو پنجے نبی کے چے اے مجا سونا نبی اے مجے رب جو مودے فضل اللہ دے نبی حضرت سلیمان علیہ السلام کے چھو چے اللہ اکبر حضرت سلیمان اللہ دے نبی پنجے امتی کے چھو چے پانا نے پیو کھنی چے پان ان کرے نہ پیو کھڑی اچے چوی پیو تو ما امت دی طاقت دکھاریاں عقل مند سمجھی ویندا تے نبی دی طاقت چھا ہوندی سبحان سبحان ہانے اچو اینے گال تے یہ جگہ کوڑیوں آج اٹھائیو بیٹھا ہیں یہ کافر نائن ہندو نائن یہ ملا ہیں ملا انن ملل کے چو تو جکا یا مذاق تو کریں ٹھٹھول تو کریں ان سان تو تو مانو جو قران تا بھی ایمان ختم کرے ہن ان مانو جاڑو قران رکھو ایو ائی کھولے دیو س ہن اللہ جو ولی تخت کھنی آیو اکھ چھب میں ایو ساگو مانو جو ٹھٹھول تو کرے ایو منیا تو ان قران کر پر بغض اللہ دے ولی ان سان ساتھ ضد انہ ضد ای سار میں ایڑو اندھو تھوا اے جکنا جماعت ان جاندے تو ولی تا دے ان جماعت رگی پٹکائی پٹکا نظر تھا چھن رگی اچھا جھنڈائی جھنڈا نظر تھا چھن قبر وارو پیر تو گزرے اے رگی داڑن وارا تھوڑی بھجدا اللہ اللہ خدا دی ذات جو قسم تا اسا ما پنے اکھن سان رومبے ما مانو بھجے دے رٹھا ارے رومبے ما ما پیو چواں تا اے سمجھے بتو تا ما رومبے ما بھجی ان گاڑی کے نہ پچندس گاڑی پنجے سپیڈ سان روڈ سان دی ونے تو چھتو بھجے یا ای اللہ دے ولی دی کرامت اے تو ہو پوچی بھی نہ سکندو پر ہو بیہن تے ان کے منا دل چھڑے ہی نہ تھی ہو مجبور ا ان گارے ما بھجندو تو اچے پو ہنن کے اندر میں بایوں لگیو بایوں لگن کا بعد اچ سوشل میڈیا تے شیطان گری شروع کئی دن پو بیا کھوڑ ولت زنا بیٹھا ہن سوشل میڈیا تے ائی کھوڑ کافر نہیں غیر مسلمن جا ایجنٹ بیٹھان سوشل میڈیا تے ہنن ملن انن کے دگ ٹھائرن رگی ولین جے بگزے ساڑ ہنن کے رستو ٹھائرن ہوتا بھائی قران میں لکھیا ہے یو اکھ چھب میں تخت کی کھنی آیا
असा न पढ़ूं कुरान आई इने चो त भाई हाने भला इने चो त हियर साईं कंबर वाले कराची मा एकड़ो तख्त घुरायो या दवा घुराई या का भी शय घुराई वरती या हे सुभाने लिखदा न चोदा न ठठो लखदा भाई पो हनन के ब्लू लाइन जी जरूरत ना है पेट्रोल जी ना है टिकट जी ना है किराए जी ना है हनन जो सब कम मुफ्त में तो दे पो कुरान में चाल गेला बराबर तू उनन जो कड़ो जवाब दी ਉਹ ਮਾਨੂੰ ਤਾਂ ਚਾਹਦਾ ਤੇ ਕੁਰਾਨ ਮੇਂ ਵੀ ਕੂੜ ਲਿਖਿਆ ਬਸ ਤੁਹਾਡੇ ਆਦੋਰ ਕੀ ਫਰਕ ਇਹੋ ਬਿਆਨ ਕਰਨ ਉਹ ਹਜ਼ਰਤ ਸੁਲੇਮਾਨ ਅਲੈਹ ਸਲਾਮ ਜੋ ਉਮਤ ਹੀ ਹੋ ਉਹ ਹਜ਼ਰਤ ਸੁਲੇਮਾਨ ਅਲੈਹ ਸਲਾਮ ਜੋ ਉਮਤ ਹੀ ਹੋ ਇਹ ਸੋਹਣੋ ਮਦੀਨੇ ਬਾਰੇ ਮੀਰ ਜੋ ਉਮਤ ਹੀ ਆ ਸੁਭਾਨ امام الانبیاء جو انیا جملو تے بیو پہنچاؤں ہن کے تورات جو علم ہو زبور جو علم ہو ہن کے قران جو علم ائی ہو حضرت سلیمان جی اولاد نہ ہو اے امام الانبیاء جی اولاد اولاد قربان ونجا مرحبا مرحبا اے امام الانبیاء جی اولاد سنا बाबा साईं कंबर वारा उनन जो बाबा सैयद गुल मोहम्मद शाह सैयद गुल मोहम्मद शाह जो बाबा सैयद यार मोहम्मद शाह सैयद यार मोहम्मद शाह जो बाबा सैयद वजीर मोहम्मद शाह सैयद वजीर मोहम्मद शाह जो बाबा सैयद यार मोहम्मद शाह सैयद यार मोहम्मद शाह जो बाबा सैयद नसीर अहमद शाह सैयद नसीर अहमद शाह जो बाबा सैयद मेहर अली शाह सैयद मेहर अली शाह जो बाबा सैयद सालिह शाह सैयद सालिह शाह जो बाबा सैयद बाकर शाह सैयद बाकर शाह जो बाबा सैयद उस्मान शाह सैयद उस्मान शाह जो बाबा सैयद दाऊद शाह जो बाबा सैयद शुक्रुल्ला शाह जो बाबा हाजी हमीद शाह जो बाबा सैयद राजू शाह मरहबा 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 आई यो सैयद राजू शाह मता तवा चो भाई हेड़ो नालो सैयद रे की आयो मावट किताब पियो मावट किताब पियो सिंध जे तारीख सिंध जे तारीख जो किताब पियो उन किताब उन किताब के अंदर जन्नत सिंध ने जो नालो आ आई इन सैयद राजू शाह जो जिक्र उन जन्नत सिंध के अंदर किताब के अंदर जो अदबी किताब ने अंदर आई बुखारी सही सागो बाबा साईं वारन जो को दाडो आ सैयद राजू शाह जो बाबो सैयद निजामुद्दीन शाह निजामुद्दीन शाह जो बाबो सैयद इब्राहिम शाह जो बाबो सैयद राजू शाह जो बाबो सैयद इस्माइल शाह जो बाबो सैयद फैजुल्ला शाह जो बाबो सैयद महमूद शाह जो बाबो सैयद नासिरुद्दीन शाह शाह जो बाबो सैयद जलालुद्दीन शाह जको शाहपुर जहानिया के नाले सा जो शाह जगह जबा जहान गश उन्हें के छा जबा जहान गश हाने इने जहान गश जो बाबो सैयद अहमद शाह जो बाबो सैयद कबीरुद्दीन शाह जो बाबो सैयद जलालुद्दीन उजवारो मरहबा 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 सैयद कबीरुद्दीन सैयद जलालुद्दीन उच्चवारो जे उज़्बेकिस्तान जे शहर बुखारा मा हिजरत पेरियो बुखारी सैयद पेरियो बुखारी सैयद अवल अवल हिन सखर आई रोहड़ी जे अवल इते हो पखर इने पखर में अवल अवल आयो आई बुखारी ततरहन जने बुखारा में बैठा पर बुखारिन का अवल है केरे नकवी सैयद केरान नकवी हलौ दाग दे
سید جلال الدین بخاری اچھوارے جو بابو ہنے توجہ کرو جلال الدین اچھوارے جو بابو سید ابو المعید علی علی جو بابو سید جعفر جو بابو سید محمود شاہ جو بابو سید احمد شاہ جو بابو سید عبداللہ جو بابو سید علی اصغر جو بابو سید جعفر الزکی سبحان اللہ سبحان اللہ ہانے نالا پوکھڑن نم جرہتا ثبوتی بھی شو چھاجل آئے اتھا رہے ہمائے سید جعفر الزکی جو بابو امام علی نقی مرحبا مرحبا چو سبحان اللہ چھو تو ہے مجھے بابے دے نسل جا امام آیا ہے انہیں جا نال آیا ہے امام علی نقی جو بابو امام محمد تقی امام محمد تقی جو بابو امام علی رضا جو بابو حضرت امام موسیٰ کاظم جو بابو امام جعفر صادق جو بابو امام محمد باقر جو بابو امام زین العابدین جو بابو شہید کربلا امام حسین آئے حسین جو بابو حضرت علی حیدر یہ بائی تالیہ مجھے بابے سائن دی پیڑھن جا نالا ہے مجھے بابے سائن جو ڈاڑے جو نالو سید زیار محمد شاہ ویو آخر گیال کیا انہ کے بفرزند جاوا انہ کے جاوا بفرزند سید وزیر محمد شاہ سید گل محمد شاہ قاضی اسلام معلم متعلم مدینہ جو کو پڑھیوں ہیں پڑھائیں مدینہ سید یار محمد شاہ کے بفرزند جاوا سید وزیر محمد شاہ سید گل محمد شاہ سید وزیر محمد شاہ کے بفرزند جاوا سید احسان علی شاہ سید محسن علی شاہ سید محسن علی کے ٹرے فرزند جاوا سید وزیر علی شاہ سید بہادر علی شاہ سید پروفیسر کرم علی شاہ مرحبا انہیں جی اولاد ہتے بھی یا لڑکڑیں بھی ہتے بھی لڑکڑیں آئیں باقی کیر بچوں قاضی اسلام معلم متعلم مدینہ سید گل محمد شاہ بخاری انہوں کے فرزند پیدا تھی وہ جو بابو تو وہاں حسین جو بابو تو وہاں حسین جو بابو انہوں حسین جو بابے کے چار فرزند جاوا اکڑو عاشق رسول جو کو پانا کے سرائیں دو خاک پائے در بطو قبلہ سنگ سید گل محمد شاہ بخاری آئیں سکھی سنو سید عطاولہ شاہ بخاری چوتا ربو نگے شفا جے آمین خضری حیات آنیاں نگے رب کریم کھڑی شفا جے خیرہ سا گھر پہت ہوا پہنجے بچن سا تمہاں سا اساں سا خدا جی ذات جو قسم خدا جی ذات جو قسم ما چاہاں تو ہنن جڑو پیار پہنکے ڈیل نائے اچھے پوئے بھلی ہنن ساری سکن مجھے والد محترم گزارے ہو وصال کرے ہو سائیں عطا اللہ شاہ مجھے گھر لیو اور تو ہاں سانے پہنے الگ ہوئے ہوں مجھے اما چاہے ہو سائیں کے چور کی ساموں بھی دعا گھرے ٹھیک آ نتھا ملن اور تن تھا اسامی پیرہ مچھے جیوں فقیرانی ہوائی ہوں ٹھیک آ سائیں وارا سہید آگل جہنی مل مجھو سائیں صاحب زادو سائیں عطا اللہ شاہ ساموں بھی جو مجھے امد رولی روحی چیت سائیں مجھے پٹا جی پارت ہو جائی تب سائیں لفظ کڑا چاہے سائیں لفظ فرمایا سا اما تو جا پٹ رہانے رکی نہ ہے ماں چاہیوں تو انہیں مجھو بھا اللہ بے شاہ ماں شاہدہ بے شاہ ریسا غلام ہوں نوکر ہوں ننجا بری جیڑ ملما درگاہ شریف دے آئیوں
باقی سائیں چئی آیو مولا صاحب تو اچ جائے بابا سائیں تو سمرلن دعا جلا ماں درگاہ تے آے ماں کے بابا سائیں سائیں تعالی شاہ ہتھا کا وڈی ائی ماں کے بابا سائیں دی آڈو پیار ائی لفظ چئی بابا مولا صاحب سانو با ماں اوتیرو آ پیو جڑ ول منے پی جو جنازو کھنی پالنو کاری غلام اکبر بیٹھو آ ماں سائیں تعالی شاہ کے ڈٹھو ماں رڑی نو کہیو ماں جو سائیں مڈو بابو گزارے لو ماں کے جے تو نے بابو قبر جو بیٹھو آ بے شک ائی عجیب اتفاق ہویا تو مجھے بابے مجھے والد محترم جو نالو ایو یا مجھے بابے کمر وارے تے بابا سائیں کمر وارے دے سنا پرتن پیدا تھیا چار سائیں گل محمد شاہ بخاری سنو سید سخی عطا اللہ شاہ بخاری ائی سائیں نصر اللہ شاہ بخاری ائی سائیں ثنا اللہ شاہ بخاری جے کے سائیں نصر اللہ ننڈپڑ میں مثال کرے ویو سائیں ثنا اللہ شاہ جوانی میں مثال کرے ویو اے کے بھائی نالا تھو یہ بابے سائیں دے فرزند بے شک بے شک اے بابا سائیں دے فرزند رب کریم وری ہنن جا بے پنجا انگنا آباد کرے چھڑیا دن وری ہنن کے رب بچڑا دینا سونا تا بے وقوف مانو ماں کیجی ماں کے گار دیا ماں کے تا شرم دو اچے پر ان بے غیرت کے شرم لتو اچے جو نبی دے نیانن کے گار تھو دے اور کنے نسل مٹائن کنے ذات مٹائن کنے ماں کے گار دنیا اور شرم تو کے نہ آیا پر ان ماں کے چھا چاہے جے انہیں لے پی جو نو نہ ہوں دا بے شک انہیں لے پی کو غریب شریف ہوں دو انہیں کے خبر نہ ہے باقی ان ماں کے ماں چوان تا تو نالے میں تا امڑا پر تو یہ پاپ چھو کہو یہ پاپ تو کہو چھو جو نبی اجے نسل کے گاریو دین نبی اجے نسل کے گار دین وارو حلال ہی نہ تھیندو بے شک نہ تھیندو اسا چائی دا چھڑیو بھلی لکھدا رہن اسا کے پرواہ نہ ہے مدینے دے سائیں حضرت اسامہ کے ماگے گھنیوں بھائیوں ہاں گھنیوں تو ماجو درگاہ تے ونی کڈندا اس باقی ماں نہ چھڈیو آ کہیں جلسے میں حضرت اسامہ حضرت زید جو پٹرا حضرت زید نبی سائیں جو غلام حضرت زید کے نبی سائیں شادی کرائی زید باہر ہوں شادی کرائی عربن ماں پٹر جاؤس پیڑا موہانڈرا بیا ائیں پٹر جا موہانڈرا بیا او ایرا مانو تے جاتے کاتے ہوندا ہن انہن تے ٹوکو بیا کن پی دس وری پٹر دس چمے گوئی بیا کن مولے سونے نبی تے بے بدھو او اتے کڑو قبیلو ہو مدینے میں بخاری شریف دی حدیثا مدلہ جی قبیلہ مدلہ جی انہن جو قبیلو ہو اوے وری کیفا سنا سا ہن مو دسن چون تے اے تے فلانے پٹرا پر ان دیم رگی مور انہ نہ ڈٹھو مدینے جو سائیں پنے گھر خوش تھیندو آیو ام المومنین عائشہ صدیقہ روایت کئی دخل علی رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم وہو مسرورن چہندا اما سائیں فرمائے تو مجھے محبوب گھر آیو پر تمام خوش ہو ماں عرض کیوں پوچھا کہ ماں عرض کیوں کہ بھلا تو آج خوش آئے ہو پانا فرمائیوں تھا اج باہر ایک رو مدل جی شخص آئے ہو پر عجب جڑی گال کہیں مجھو غلام زید آئی اسامہ بھئی ستا پیا ہا علیہما قطیفتن بدت اقدام ہما ہنن بینی جے متھا پیل ہی کا چادر کا رلی پر بینی جا پیر زائر ہا ہو مدل جی بھی چمن لگو حازا ہے جگہ بھئی ستا پیا ہنے یہ بھئی ہک بے منجھا آہیں تانگ سمجھے منا ہونا مدل جی پیرن تھا پیرن کے رسی جی ہتا ہکڑو پیو ہکڑو پٹرا یو چھا چاہی ہو مدل جی مدینہ جو سائیں چھو انہیں تے خوش تھے ہو مدینہ جو سائیں فرمائے ہو جے صفا تمہاں کے بیا شک پونن تپو صورت ہی تصویر دے دنے آرین دا گیا اللہ یار مرحبا مرحبا یار صورت تے دے یار تصویر دے
माना मुझे पीर जो नक्शो निगार उन जी सीरत आई सूरत बुदाए रही या हे औलादे अलिया हे औलादे नबिया बाबा साईं आखिर गाल या कया त मता तवा खेब खबर ना होजे बाबा साईं जन शादी किथा गई हेलो भला बाबा साईं ने बाबे के वठो छो तो बाबे साईं दी अम्मा जी बाबा साईं दे बाबे शादी किथा गई सैयद गुल मोहम्मद शाह बुखारी अवल किथा शादी के जो मुंडे बाबे जो बाबू आ उन जो सहरे जो नालो आ सैयद हसन अली शाह बुखारी जो को बख्शापुर में उन जी मजार है जिला कश्मीर के अंदर आज भी उन जो खानदान मौजूद आ मुंडे बाबा वट इंदा रहंदा है छो तो मुंडे बाबा साईं ना नाना बराबर बराबर कश्मीर बख्शापुर में बैठा है उन्हें जा बड़ा कह रहा भाग नाड़ी वारो सैयद तैयार गाजी उन्हें तैयार गाजी दी सजी औलाद जो जो को चंगो मरसो हो वो सैयद हसन अली शाह बुखारी उन हसन अली शाह बटा मुझे बाबे दे बाबे सैयद गुल मोहम्मद शाह बुखारी शादी कई मना मुझे बाबे साईं दी अम्मा मोहतरमा वालिदा मोहतरमा सैयद हसन अली शाह जी साहबजादी न्याणी सैयद न्याणी वरी मुझे बाबे शादी साईं गल साईं गुल मोहम्मद शाह साईं अताला शाह बादशाह बाबा वारन जी अम्मा के सैयद मोहसिन अली शाह बुखारी अगर हम बुदाएं सैयद वजीर मोहम्मद शाह के जगह बपुटर जावा सैयद एहसान अली शाह सैयद मोहसिन अली शाह उन्हें सैयद मोहसिन अली शाह जे न्यानी ऐसा मुझे बाबा साईं मुझे मुर्शिद करीम माना हालांकि